एखर का भरोसा चोला माटी के हे राम। सोना जइसे गुरु चले गे, करन जइसे दानी रे संगी, करन जइसे दानी। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के लक्ष्मी साहू ब्लॉग म। त संगवारी हो, आज मैं सुबह सुबह से पहुंच गया हूँ खेत, काबर कि मोर खेत के पूरा दुर्दशा कर दे संगवारी हो। बहुत तकलीफ होवत हे मोला, अउ बहुत ज़्यादा संगवारी हो, काबर कि पूरा जे खेत मन ल हे ना, एती ओती ला पूरा चोरी करके ले गे संगवारी हो। ओती बर सुघर हवय, ओती बर ओखर से ज़्यादा एती बर रहिस हवय, तेला पूरा ना चोरी करके ले गे हवय पूरा, मतलब बहुत दूर ले ले गे संगवारी हो। बीच बीच ला उखान उखान के ना पूरा ले गे हवय, उखाड़ उखाड़ के। अउ ओती बर देख, एती बर ला थोड़ा सा ले गे हे ए साइड ला, ओती ल छोड़ दे हे, फिर वो बीच ला ले गे हवय। त आप मन ला पीछे कैमरा से देखाहूँ। अभी बहुत ज़्यादा गुस्सा भी आथे संगवारी हो, तकलीफ भी होथे, काबर कि इतना मेहनत से हमन ह एला उगाए हन। किसाने मन जानथे संगवारी हो कि कतना मेहनत से उगाए जाथे एला, अउ पूरा ले गे संगवारी हो। का दुख ला बताओं, इतना तकलीफ होथे ना कि का ही बोलव मैं। पूरा संगवारी हो, इतना घर में भी परेशान हवय सब झन कि इतना इतना ले गे हवय। अगल बगल के कोई कुछ नहीं करे हवय, बस एके ठी खेत ला देख ली, यही बस ला। अगल बगल में एखर से भी अच्छा अच्छा मतलब चना वाले खेत हवय, लेकिन अगल बगल के कुछ नहीं करे, बने कुछ नहीं करे संगवारी। कखरो कुछ नहीं करना चाहिए, काबर कि सब एक मेहनत करके ही लगाथे सब झन। सबके खून पसीना के कमाई रहिथे, एक साल के कमाई रहिथे संगवारी हो, पूरा तरीका से, पूरा का बताओं संगवारी हो आप मन ला, बहुत ज़्यादा गुस्सा आथे मोला, तकलीफ भी होत हवय। आप मन ला पीछे कैमरा से देखात हूँ पूरा, पूरा का बताओं अब मैं। तो संगवारी हो, जैसे ओती बर घना घना दिखत ना आप मन ला, ओती सेम ओइसने घना घना यहू तरफ रहिस हवय। ये पूरा देख सकते हे, ये दे, अउ ये दे पूरा एती बर के पूरा खतम कर दे हवय। बीच बीच कोनो कोनो मेर के बाँचे हवय, बाकी पूरा खतम कर दे यहू तरफ के। ये दे कोनो कोनो बीच बीच के बाँचे हवय, एती बर के थोड़ा ज़्यादा ये नहीं होय ना, तेखर वजह से एती छोड़ दे हवय। अउ एती बर के थोड़ा ये कर दे हवय, अउ एती ये दे ला पूरा खतम कर दे हे अतका दूर ले संगवारी हो। ये दे बीच ला छोड़े हे, एमे ला, ओकर बाद ओ दे बीच ला देख सकथव आप मन ह, एमे ले नहीं दिखत हे, एमे ले चने चने हे, तइसे दिखत हे। ये दे पूरा खतम कर दे संगवारी, देख सकथे ये दे पूरा। अब इहू ले दे, ए दे ले, एला देखा संगवारी आप मन, चने चने दिखत हे, लेकिन एमे ला खतम कर दे पूरा तरीका से। ये दे, ए तरफ ले पूरा खतम कर दे हवय। इहू में ला पूरा ये दे रास्ता बना दे, मतलब पूरा इहू तरफ ला संगवारी हो, ये दे। अउ एक ठो अउ कोंटा में हे नी, उहू तरफ ला पूरा खतम कर दे, लेकिन ओ तरफ के दिखे नहीं, उहू तरफ ला पूरा खतम कर दे संगवारी हो। अब मैं का बोलँव संगवारी हो, इतना गुस्सा आथे ना कि अब मैं का बोलँव, लेकिन का कर सकथव संगवारी हो, सब ऊपर वाले ऊपर हे कि सब ला जैसे करनी वैसे भरनी रहिथे संगवारी हो, का करूँ, कुछ समझ नहीं आथे। अउ हमन पहली नहीं आत रहिन संगवारी हो राखे बर, काबर कि उतना हमला ये नहीं रहिस हवय कि इतना कन चोरी करके लेग जही, इसे टाइप के हमला सोच नहीं रहिस हवय। अउ सोच के का संगवारी हो, मतलब हमन ला उम्मीद नहीं रहिस कि इसने कर दिही, इसे टाइप के, इसने चोरी करही अतना बड़े। अउ ए तरफ के कोई चना नहीं लेगे, मतलब कोई म के नहीं छुए हवय। अतका कन खेत हे, ओमा कोई म के नहीं छुए हे, बस यही खेत के ले पाए हवय। अउ यही खेत के ले, यही तरफ बस के ले ज़्यादा ये करे हवय, ओती के ले कम करे हे, काबर कि ओ साइड ना, साइड आदमी उदमी मन आत जात रहिथे ना, ओती बर के नहीं छुए हे। यही साइड के पूरा ना, मतलब खतमे कर दे एक प्रकार के समझ में, पूरा खतम कर दे। अगर आज राखे नहीं आते ना, 2 दिन हो गए, 2-3 दिन हो गए राखत, काबर कि मैं तो गाँव गे रहेंव संगवारी हो, गाँव ला आए हँव ना, तब बताइस हवय घर में कि पूरा चना मन ला उखान उखान के लेगे हवय चोरी कर करके, ऐसे करके बताइस हे संगवारी हो। मैं ह देखे बर आ गे हँव, देखहूँ का रइहूँ यही तीर आज के डेट में। अब हो सकत टाइम में अम्मा भी आ सकत हे, लेकिन कखरो ऐसे बिगाड़ नहीं करना चाहिए संगवारी हो, काबर कि भाई सबके मेहनत रहिथे, वहाँ एक साल के कमाई रहिथे, सब ला तकलीफ होथे। अब मैं एखर से ज़्यादा कुछ नहीं बोल सकूँ संगवारी हो, जो होना रहिस हो गे, ऊपर वाले पर भरोसा है, वही अच्छा से कुछ भी होही, जो भी होही अच्छा होही संगवारी हो। आगे आप अपन वीडियो बस एंजॉय करो, कोई दिक्कत नहीं है, जो हो गए सो हो गए, छोड़ा ओला। जो करनी, जो करे होही, ओमन एक दिन ऊपर वाले देखत हवय। टेंशन खतम हे। बने रहो ब्लॉग में, लास्ट तक देखो। आज के थोड़े से मोर स्वर ह गड़बड़ात हे संगवारी, तो आज बनाए के कोशिश करे हूँ। और स्वर रहिस नहीं, स्वर ला बनात हूँ, काबर कि एक ठन गाने आने वाला है महतारी वाला, आप मन ला सूचना दे दे रहिथंव, मोरे वॉइस मा ही हो, लेकिन थोड़ा लेट मा ही, अभी नहीं आ सके, काबर कि गाना पूरा लिखा गे हे, अभी आए नहीं, आही। गाना लिखा गे हे, लेकिन अभी आए नहीं संगवारी, कुछ प्रॉब्लम है, एकर वजह से अभी नहीं लात हूँ। लेकिन बहुत जल्द आप मन के बीच में महतारी वाले एक ठो सॉन्ग हवय, बहुत बहुत दिल से एकदम लिखे संगवारी, लिखाए हवय, अउ ओमन ला आप मन के बीच में प्रस्तुत करहूँ। लेकिन कुछ दिन के बाद, अभी थोड़ा समय हवय, तो समय आन देव, फिर आप मन के बीच में लाहूँ, और बहुत जल्द लाए के कोशिश करहूँ वो गाना ला। तब तक लास्ट तक वीडियो ला एंजॉय करो। और थोड़ा सा अभी गाना गाहूँ, जो एक ठो गाना है जो मोला बहुत पसंद है, वो गाना है, वो गाना ला गाहूँ, लेकिन एमे नहीं गाहूँ, काबर कि ए मेरा चिरई चुरगुन मन के आवाज़ ज़्यादा आथे। त वो बगल में जात हूँ छाँव जगह में, फिर आप मन ला सुनात हूँ वो गाना ला। हो, चोला माटी के हे राम, एखर का भरोसा, चोला माटी के हे राम, एखर का भरोसा, चोला माटी के हे राम, चोला माटी के हे राम, चोला माटी के हे राम, एखर का भरोसा, चोला माटी के हे राम, एखर का भरोसा, चोला माटी के हे राम, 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 एखर का भरोसा, चोला माटी के हे राम, एखर का भरोसा, चोला माटी के हे राम। सोना जैसे गुरु चले गे, करन जैसे दानी रे संगी, करन जैसे दानी। बाली जैसे वीर चले गे, रावण कस अभिमानी रे संगी, रावण कस अभिमानी। चोला माटी के हे राम, चोला माटी के हे राम, एखर का भरोसा संगी, माटी के हे राम, एखर का भरोसा, चोला माटी के हे राम, चोला माटी के हे राम, चोला माटी के हे राम, एखर का भरोसा संगी, माटी के हे राम। कोनो रहिस न कोनो रहिगे, आही सबके पारी रे संगी, आही सबके पारी। काल कोनो ला नइ तो छोड़े, राजा रंग भिखारी रे संगी, राजा रंग भिखारी। कोनो रहिस न कोनो रहिगे, आही सबके पारी रे संगी, आही सबके पारी। काल कोनो ला नइ तो छोड़े, राजा रंग भिखारी रे संगी, राजा रंग भिखारी। चोला माटी के हे राम, चोला माटी के हे राम, चोला माटी के हे राम। एखर का भरोसा, चोला माटी के हे राम, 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 एखर का भरोसा, चोला माटी के हे राम। त संगवारी हो, अतने तक गाना आथे, अउ शायद अतने तक के मैं गाना सुने हवं, काबर कि ज़्यादा लंबा अगर ऐसे लेगतेंव ना, त गाना ह तो 9-10 मिनट के हवय, तेला तो मैं 3 मिनट म बना दे हवं। गाना ह 9 मिनट के हवय, ओला मैं 3 मिनट म कन्वर्ट करे हवं, काबर कि बीच-बीच ला काट दे हवं, अउ धुन अगर चलाथे त संगवारी हो, मोर मुँह ना ऐसे अटके धर लेथे, तेकर वजह से ना ज़्यादा कन धुन ला नहीं चला पाए हवं। जैसे बनिस आप मन के बीच म रख दे हवं। गाना कैसे लगिस कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ संगवारी हो, अभी मैं खेतेच म बैठे हवं, घर उर तो नहीं गे हवं, काबर कि गाना गाए के मन करिस हवय, त आप मन के बीच में ये गाना रख दे हवं। हो सकत हे एक आध ठो गाना अगर अच्छा से आ जही मोला, त आप मन के बीच फेर रखत हवँ। अउ मतलब अभी नहीं रखँव, जब खाना उना खा के आहूँ त रखहूँ, काबर कि अभी चार्जिंग नहीं संगवारी हो, चार्जिंग आए हँव ना त एडिट उडिट करे हँव रात में थोड़ा से, ओकर बाद चार्जिंग खतम हो गे रहिस हे। मोबाइल सुबह देखेंव स्विच ऑफ रहिस हे, खोचेंव थोड़ा से चाय वाय के पियत ले, फिर चाय के पियत ले थोड़ा से बहुत चघिस हवय, 10 पॉइंट या 20 पॉइंट चघिस हवय। ओकर बाद सीधा एती बर आ गे हँव, लाइन गोल हो गिस, तेकर बाद एती आ गे हँव। एती बर देखेंव त थोड़ा एती बर के तकलीफ हो गे, त आप मन के बीच रख देंव ये तकलीफ ला। त बने रहो लास्ट तक संगवारी हो, का होथे आज के मोर खुद समझ नहीं आथे। लास्ट तक देखव त अब आप मन ला समझ आही आज के वीडियो पूरा तरीका से। अउ कमेंट बॉक्स में बता देहव कि गाना कइसे लगिस, ताकि एखर से भी अच्छा अच्छा मैं ह गाना आप मन के बीच लाते रहूँ अउ आप मन के मनोरंजन करत रहूँ। त संगवारी हो, आज के वीडियो ह यहीं तक रही, काबर कि चार्जिंग नहीं है मोबाइल में अउ प्लस लाइट नहीं है गाँव में। त आप मन ह टूटी फूटी जैसे भी बनिस आप मन बर लाए हँव संगवारी हो ब्लॉग ला। अउ कमेंट बॉक्स में जरूर बता दहो एक बार कि मोर ब्लॉग, मतलब मोर जो गाना गाए हँव पहली बार, फर्स्ट बार, मतलब फर्स्ट नहीं, दो तीन बार हो गया, लेकिन ये गाना कुछ हटके हवय, दिल से निकलिस ये गाना ह। तो ये गाना के बारे में एक आध शब्द बता दहो कि गलत है कि सही, मतलब कैसे ढंग के लगिस मोर वॉइस ह, तेखर हिसाब से मतलब वो गाना लाहूँ, महतारी वाला सुधारत हे संगवारी हो। त आज की वीडियो यहीं तक रही संगवारी हो, त मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।